के जोडी छे। आणि सांभळेवाळेन खूपच गोडी दकारीच मन। हावनी, अतरा लोकाणू म्हणजे काई, नित कालेन लिंबाळान वेते तीन चार के महिना। हा, वसो नवा करताना भगवान सेवा भायान प्रार्थना करा, याडी मर्यामान वंदन करा, चालू भजन सुरुवात करा। आज हमारो कैलासवासी दीपा सोना राठोड, ए बापून जाय ना, 12 दन वेगे? Hello. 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 13 दन वेगे। गंगा पूजनेर कार्यक्रम छ आणि तम सेवेन हमारो हरिभक्त परायण गणेश महाराज, माई बेसोन रे एवढी। हमारो हरिभक्त परायण प्रकाश महाराज, हरिभक्त परायण सुभाष महाराज, तमार काई मोटी मोटी गाडी देखारी छे, से लांबे झगला भाळ छे। म काई एक नानक्या समनक्या वेताणी झिले सार आयो तो, पण तम लगा दिने नंबर दी भजन बोलू छु। हा। करताना भगवान सेवा भायान प्रार्थना करा। शाबास। वसुदेव सुतं देवं कंसानुमर्दनं देवकी वंदे परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। हेलो। गुरु हा साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। करन साधु संत के काई के उ जो आदिमाया चैतन्य शक्ती छ, ओन प्रार्थना करा आणि चालू भजनेन सुरुवात करा। सेवालाल महाराज की, ज्वालामुखी जगदंबे मातोश्री की, महान तपस्वी रामराव महाराज की, गुरु ईश्वर सिंह भगवान की, संत शाहूदेव महाराज की, बोलो रे भाई सब संतन की। सगुणा 20 मिनिटेर वेळ छ, याडीन हाका, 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 मैदान कोनी घाले। करताणी आदिमाया चैतन्य शक्ती, समाजेरो कुळदैवत संत सेवालाल भगवान, समाजेरो धर्मगुरु महान तपस्वी डॉक्टर रामराव बापू, वा, वा, वा। सेन मार्ग बताताणी चलेगो, तांडो तांड मंदिर बंधाताणी चलेगो, वा, वा। ओन वंदन करन, हा। चालू भजने सुरुवात करा। करन, आजो भीमारो नंदन रे भाया, ओन हमारो वंदन। वा भाई वा, वा। आजो भीमारो नंदन रे भाया, तोन हमारो वंदन हो। भीमारो नंदन रे भाया, तोन हमारो वंदन। ए आजो भीमारो नंदन रे भाया, तोन हमारो। ए, हो, हो, हो। ए भीमा धरमणीरो तूची नंदन। ऋषि मुनि प्रभु कीदे वंदन। अरे नामेरो नगारो घोरो सेवा रे भाया, तोन हमारो। आजो भीमारो नंदन रे भाया। ए शिव शंकरेरो तारो अवतार। ए भीमा धर्मणीरो, ए गोर माटीरो, रप रप ठोको जरा। हा, किदो उदार। वा, वा। ए गंगान चालरी धार रे भाया, तोन हमारो। आजो भीमारो नंदन रे। ओ हो हो हो। आजो भीमारो नंदन रे भाया। पेलो हमारो वंदन। पेलो हमारो वंदन। करतानी साधु संत तोन वीण मनी किदे। शाबास। नमिला गणपती माऊली सारदा, आता गुरुराया दंडवत। शाबास। गुरुराया चरणी मस्तक ठेविला, द्यावी मती आपल्या स्तुतीला। हा, हा। ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी माई को। काई? ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय संवेद्या आत्मरूपा। देवा तूचि गणेशु। आत्मती प्रकाश। मने निवृत्ती दासो अवधारी। करताळे गजानन गणपतीन पेले पानेर माई वंदन किदे। हा। ओज शनेर माई सेवा भायान वंदन किदे। शाबास। चालू भजने सुरुवात करा, सुरुवात। करे राम। ए आदिमाया, ई जो लढतो समाज छ, हाव। येन बाजू काढ। वा, वा। अन कतीतरी अवगुण बाजू काढ करताणी। हा, हा। ओन प्रार्थना करा। करा, करा। अन चालू भजने सुरुवात करा। करन भजन को, नाने मोठेरो काढ अवगुण, मर्यामा कोनी फिट तारो ऋण। नाने मोठेरो काढ अवगुण, मर्यामा कोनी फिट तारो ऋण। वा वा। नाने मोठेरो काढ अवगुण, मर्यामा कोनी फिट तारो। ए ऋण फेडे सारू तू शिवाजीन लाई। ए ऋण फेडे सारू तू शिवाजीन लाई। वा, वा। शिवाजीन लाई ओन तलवार पाई। ऊ दिनो लोईरी धार, मर्यामा कोनी फिट तारो। नाने मोठेरो काढ अवगुण, मर्यामा कोनी फिट तारो। हो, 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 हो। बापूर भजन बोले सारू, नाम काय को भाऊ? ये भाऊरो बापूर भजन बोलणो करताणी 21 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू भजन सुरुवात करताणी भजन को, नाने मोठेरो काढ अवगुण, मर्यामा कोनी फिट तारो ऋण। हा। ऋण फेडे सारू शिवाजी लाई। हाव रे। एक शिवाजी नहीं होता तो सबकी सुनता होती थी। होती थी। तम हम करदोडा वाळा कोई कोनी रेती थी। हाव। हा, तमने होळी दिवाळी कोण मनाती थी? कोई राखी कोनी भांदती, कुकू कोनी लगाती, से मुसलमान होती के लागो में। शाबास। हैं? आहा। एक शिवाजी महाराज आयो, हाव। ए देशेर संरक्षण किदो। शाबास रे। करताणी तमार हमार, हा, ये हिंदू धर्मेर बानी रेकाडो। वा, वा। अतराज कोनी, हा। सेवालालेर याडी। ए सेवालालेर याडी जन्मेन लाई। वा भाई वा वा। भाव भगतीरो ओन मार्ग बताई। बोल, बोल। बजरंगेर वजायो कुण, मर्यामा कोनी फिट तारो। नाने मोठेरो काढ अवगुण, मर्यामा कोनी फिट तारो। ए कलियुगेर माई वेगी मा काली। भीमा धर्मेन तू देना की वली। वा, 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 वा। जना जलमो धर्मीरो बाळ, मर्यामा। नाने मोठेरो काढ अवगुण, मर्यामा। हो, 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 हो। करताणी नाने मोठे ऋण काढे सारू वो आदिमाया अवतार लिदी। सेनज मालम छ, 20 मिनिटे वर माई वेळ चल जाय, एक बापूरो भजन बोलू छु। अन मार कार्य अन थाम दूं छु, कारण की मोटी मोटी लक्झरीज मारी आटो को देखताणी धासे वाळो छ। करताणी, ए बापून दी बेटा, एक बेटी, बरोबर छे नी? हा। हमारो नामदेव दीपा राठोड, बाबाजी बाजीराव दीपा राठोड, ए दी सुपुत्र छे, दी बोडी छे, असो आपतो परिवार छे। पण जमिया घोळ घालतो नी तो खेळ मत करो। ये जाय। करन भजन को, दी बेटारो परिवार रे नायका, कुकाई छोडो घरदार रे नायका, कुकाई छोडो घरदार। बेटा बोडीरो परिवार। बेटारो परिवार रे नायका, कुकाई छोडो घरदार रे नायका, कुकाई छोडो घरदार। ओ, भजन येताणी मुंडी हलव करो तम। चाले तो। ए, एकच बोडी, घरे माई रेगी एकलीच याडी, याडी रे। घरे माई रेगी एकलीच याडी, घरे माई रेगी एकलीच याडी। ओ याडी पती जोया धार रे नायका, तू काई छोडो घरदार रे नायका, तू काई छोडो घरदार। ओ, ती बेटारो परिवार नायका, कू छोडो घरदार रे। वा, वा, वा। ती बेटारो परिवार नायका, कू छोडो घरदार। काय बापू? बापू रोज छेनी, मोट्याडी रोज छेनी। कारण दी बेटारो परिवार नायका, कू छोडो घरदार, काई सांभळरो छी पछ। कारण दी बेटारो परिवार रे नायका, कू छोडो घरदार। दी बेटारो परिवार रे नायका, कू छोडो घरदार। दी बेटा न दीजच बोडी। वा भाई वा। एकली याडी। आज याडी रोवा धारो धार रे नायका, कू छोडो घरदार। दी बेटारो परिवार रे नायका, कू छोडो घरदार। हो, अबाल महाराज को याडी बापेर सेवा करो। हाव। ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी माई को तम से माळकरी दकारे करो छु। ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी माई ओवीर माई को। काई? सकळ तीर्थाची अधुरे जयाचा माता आणि पितर तयासी सेविजे शरीरे किर्लोन कीजे. वा, वा, वा। जेन याडी दीपक बापेर दीपक कळगे। हा। जेने माय बाप केवळ काशी, शाबास। तेने न जावे तीर्थासी। तीर्थेन जायेर गरज छेनी। छेनी, पण हम खरोज केरो, येर माई तीर्थेन न जायवाळो कुण छ, ऊंच हात करणो। तीर्थेन न जायेर कोईच केनी। हा, पंढरपुरेन जाय चालो। हा, अमरगडेन जाय चालो। पोहरादेवीन जाय चालो। आपण निस्ता तीर्थेन फररे छा, आपण निस्ता केदा छा, पण करेन नकामे छेनी। केल्याने होते रे, अधिक केले पाहिजे। साधू संत केताणी चले गे। वा। काई के? मरणाआधी जिंकावा काळ, हाव। पाण्याआधी बांधावी पाळ। पछ पाणी आंगाडी पाळ बांध्या तो पाणी थांबिय। हावनी। नी तो फुल पाणी चालरो छ, खाळ्यान पूर नावरो कोनी, बाद्याम पाळ घाल्या जमच काई? जमेनी। जमेनी। हा। मरण कना आवगो छ? हा, हा। तुका म्हणे एक मरणची सरे, शाबास। उत्तमची उर कीर्ती मागे। पण लार कीर्ती रेवाळची सेन मालम छ। हा। ई बापू एक कीर्ती रूपेती छ। शाबास। कारण आवडी पब्लिक बेठी छ। वा, वा, वा। तो कोई बेसेन नकामेस काई? छेनी, छेनी। अरे 500 रुपयाती मजूर कोनी मळ रे। हा। आज बेठे छा, बापूर कीर्ती सारू बेठे छा। वा रे वा। कारण संत केलागे। काई? बाप काई छ? काई छ? बाप काई छ? काई छ? हा। बाप एक असो चीज छ, शाबास। की असल्याची किंमत नसल्याशिवाय कळत नाही। कळत नाही। हा। जेन हात छे ओन हातेर किंमत विचारो। शाबास। जेन आकी छे ओन आकीर किंमत अरे वा। विचारो। हाव। जेन पग छे ओन पगेर किंमत विचारो। वा, वा, वा। जेन वाचा छे ओन वाचार किंमत विचारो। शाबास। काई? हा। पण येर किंमत जना कळिय, कना? ओ टाइमेन आपले क्षमता रखोनी। शाबास। साधू संत विहू केताणी चले गे। हा। एक बाप बना पिसार क्लब छ तमार घरे। शाबास रे। बना पिसारो क्लब। क्लब छ नी जर गमागो न भिया, पछ आज आपण लाख रुपया खर्च करे किदे। हा, हा। तो बाप होटो मळेवाळो छे, मळेवाळो। पछ वोर सारू काई करणो लाग्या? काई? धन लागे नी वो लागे दौलत। वा भाई वा। वा। ए मुखेती मीठो बोल प्रेमेर साथ। हा। मत रवाडो धारो धार रे नायका, छोडो घर। ई बेटारो परिवार रे नायका। ए, धन दौलत वंचायनी साथ। बोल, बोल, बोल। सोने चांदी दार काई करे वात? ई तो काई रो रे धारो धार रे नायका, ई बेटारो परिवार रे नायका। रफ, रफ ठोक नाकणो। हा, कारण जुवा जे जुवा जाऊ करनी। कारण दी बेटारो परिवार रे नायका, कु छोडो घरदार, कु छोडो घर। ए नाती पोता देखा भीर भीरा। ए मारो बाबाला चलगो कुकर। आज वडगोप गेरुवा धर रे, दी बेटारो परिवार, जोडो घर। पण आज पखेरू नाही वडगो। हाव। पखेरू नाही वडगो। अरे वा। काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप। सोडविना बंधू पाठाची, बहीण शेजेची कामिना दूर होय। सोडविना राजा देशेचा चौधरी. आणि सोयरे भले भले. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचूनी काय? भगवाने बिना कोण छडायवाळो छ? हाव। हा? छडाई। जन एवढी ईश्वरसिंग बापू केतो तो कच? काई? लाल लाल बोलता रो कोई करे नी बोल। सेवा भाया। ए कोई कच मेंगो, कोई कच सस्तो, लेल तराजू मा तोल। सेवा भाया। हा, आपणे मनेर वात छ काई? छेनी। बापूजी को, हा। नाम घेता वाया गेला, हाव। ऐसा जगी कोणी ऐकिला। अरे वा। पछ नाम लेतो लेतो कोई वाया चलगे, सांभळे छो? कोनी। कोनी? हा। नामन संकीर्तन साधन बाई सोपे जळतील पापे जन्मांतरीचे. जन्मेर पाप जर बाळेर विय, हाव। तो नाम बळाव अंगाडी। वा। आपुला तो देव एक करुनी घ्यावा. तेने विना जीव सुख नव्हे. वा रे वा वा। संत केलांग, म कोनी केरो। हावनी। पारी आंचा रवा। हाव। घेता भूमीवरी। वा रे वा। यत्न परोपरी साधन तैसे। शाबास। पछ यत्न वसो करणो लागे, साधन ऊ करणो लागे। हाव। तीळ सकरात तमाशा मनावच। मनावच काय को? तीळ सकरात। एक दन बापडी नाम लच। याडियो, एक दन नाम लोचो कोनी, खरोज केर। एक दन जर नाम लेल दी, हा। एक दन भी लेनी, एक क्षणे पुरता वान दचनी, जना 1 मिनिट वो नाम लच, कोई कोई सुधो कच, कोई कोई काई काई कच को। वो एक कच के वाकडी तिकडी बाबूल त्याला हिरवा हिरवा पाला, अन लबाण्याचा गेला करन, वडराचा केला करन। शाबास। आवाज चेक कर। हाव, कोई आयेनी। का? ई एक नाम लेती, जर मनक्यान 12 महिना बाहेर ताबेम रेवणो लागस। हाव। का केरो छु? का? संतेर पुरावा छ। शाबास। आपुला तो देव एक करून घ्यावा, तेने विना जीव सुख नव्हे। शाबास। पण जीवेन जर सुख चाहतो विय, हा, तो आपणेन भगवानेन आपणो करणो लागिये। वा रे वा। जन जीव सुख मळच। याजसाठी जन्म घेईल मी देवा, तुझिया चरण सेवा, हा, साधावया। शाबास। पण भगवानेर चरण सेवा साध्या सारू आपण जन्म लिदे छा। अरे वा। बाचाबुची करेन लिदे छा? कोनी। एकमेकेर तारीमारी करेन लिदे छा? कोनी रे। पण जन्म लिदे छा कशेन? कसे? येर विचार करा। हाव। काई? काई? येरे सारू, हा, येरे सारू कर खटपट जन गोड वेजाय शेवट। अरे वा। शेवटेरो दन मिठो वेजाय चाय। हाव, हाव। करतानी जन्म लिदे आम्ही वैकुंठवासी. आलो कोण्या कारणासी? आलो याच कारणासी. हा। पछ ये कारणे सारू कशेन? कसे? बुडतसे जन न देखवे डोळा. वा। म्हणूनी कळवळा येत असे. ई जग बुडरो तो, ई जग लयन जारो तो, कितना पाप हो रहा है जगत में, अंदाज के बाहर चला, भई कृपा संतन की। हाँ। देश अब तक नहीं ढला। ई देश फक्त साधु संतेर इशारे चालरो भिया, तमार हमार काई छेई छा। छेनी, छेनी। बच्चा, हाँ। आपण काई छा, मज पामराय काय थोरपण पायची वान। पायीज बरी। म काई बोलेवाळो छू तमार समोर। म एक नानक्या असो तमारी सामळी सुमळी वाते केरो छू। हावनी। कारण दी बेटारो परिवार रे नायका जोडो। दी बेटारो परिवार रे नायका जोडो। ए एकलीच बेटी आज रो धारो धारा। आई वो। तारवासु बेटी बाबू तन वेगे तेरे। ओ भेनेन दीजो आधार रे नायका। दी बेटारो परिवार रे नायका। ओ, पछ एक बेटी छ। हाव। 13 दन वेगे बापे सारू आज बेटी छ। हावनी। कतरा दन वेगे? 13 दन। 13 दन वेगे। हा। बापे सारू आज बेटी छ। बेटीच रे। पण बाप नजर आयेनी, नजर आयेनी। पछ आज कत गो विय, कत खाणो खादो विय, कत सुतो विय। वा। थंडी, तावडो, पाणी काई लागरो कोनी। अरे बा, जब लग जिंदगी तब लग फुर्सत न मिले काम से, एक समय ऐसा निकालो, प्रेम करो भगवान से। वा, वा, वा। भगवानेती प्रेम करो। करो, करो। नी तो अब तम कालेन होळी रमे नी। हा। मार वेळ वेगी जोडी दी, टिटी सिटी माररो ढेर। हा, वा। हा, पण एक होळीर एक गीत बाई बापड़ी बोली जकोण के जारो छु। गोविंद महाराज काटोड़ा, एर सामुती 21 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू भजनेर सुरुवात। का केरो छु बात ध्यानेर माई रे दो। कालेन बाई बापड़ी एक गीत बोली। भाया रे मंदिरेमा दीवो बाळारो छ। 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 ए भायारी पोथी वाचन देखो, मने माईरो कचरो काढन फेको। मने माईरो कचरो काढन फेको। ए भायारी पोथी वाचन देखो, मने माईरो कचरो काढन फेको। अरे माईरो कचरो काढन फेको। हो, भाया रे मंदिरेमा दीवो बाळारो छ। हाव। काई छ? सेवालाल महाराजेर मंदिरेम दीवो बळरो छ, हानू कोचो नी आड्यो पण। तमार साम छ कोनी कोया, तम तो सांप्रदायिक अधिकारी छो एवढी। कारण भायारी पोथी वाचन देखो, मने माईरो मेला काढन फेको। हानू छ काई आपण? देख लिया नी ओन काई बोलत जको, काई देखे वाचो। हाँ? अरे आदमी आदमी का सुकाल है, जिस आदमी की जरूरत है वही आदमी का। वा, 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 वा। जे मनक्यार गरज छ ओर दुष्काळ जर विय। हा। कारण, हा। भाया रे मंदिरेमा दीवो बाळारो छ रे भाया रे। सामका रे मंदिरेमा दीवो बाळारो छ। सामका रे मंदिरेमा दीवो बाळारो छ। सामका रे मंदिरेमा दीवो बाळारो छ। ए सामकारी पोथी वाचन देखो, मने माईरो कचरो काढन फेको। मने माईरो मेला काढन फेको। हो, म्हणजे आपणे मने माईर कचरो जारो छ काई? हा। मने माईर कचरो जाणो छोड़ो। अरे, मन गया तो जाने दे, मत जाने दे शरीर। ना खेचे कमान। हा, ना। चालेल। हाव। कहाँ लगेगा तीर? हाव। कत लागेवाळो छ। एर सारू शनोशनी हाची करावा विचार। करावा पार भव सिंधु। निस्ता के सारू काई? हाव। मग जन को केल्याने होते अधिक, केले अधिक केले पाहिजेत। पछ वच। हाव। करणो लागच। लागच। बापू मरन चलेगो। चलेगो। बापू मरन चलेगो। शेर हुड़ियांग गो कोनी? हाव। पछ कतेन गो मामा, लोई तो निकळे रे नी रो। एवढी डिग्री आता दी तीन मेल देता पौडी एवढ्या। केवढी? यात विशेष मत करेस, कारण की हवा छे यात। कपाळो देखणो न कार्यक्रम ठोकणो, हानू खेळ रचू। हा? आंग मनक्यार मुंडा वाच लेणो, नेमका जेंदून लागरोच काई। आपण केवढी घोळ घालू करिया जमच काई? कती चाया पिऊ करिया? हान जमेनी। कारण, अरे, बस्ता बांधेन जावच आपण। हाव। तमार साम कोण जाते? जाव, जाव। साम। आग बापू घणे घण मजा आवत हमारे। सगाई वेगी। हा। बस्ता बांधेन। हा। दी ट्रक भरन, दी ट्रक। शाबास। लेणो देणो छेई। जे उ येतडूर बापन नवलेरी बाप, कपडो थट वे जा। हाव। यानो एके नाही कपडार काही फरक कळेनी। शाबास। कसो लेस काही मेळ छेनी। हाव। येन केणो देखनी रे। इथे वेदो नी। हाव। वरलेन केणो देखनी। हा। कोणी छोरा म्हणे इथे वेदो नी। हाव। कसे नाही? हा? टेम्पो बेसे। कोणी काही? हा। आंगाडी ओरिजिनल कपडा फेक दच, ओरिजिनल। आंगाडी ओरिजिनल। कपडा ओरिजिनल फेक दच। बादेम डुप्लिकेट फेकच, वन हात लगान देखणो कसे। हा, हा। हा? अनो डुप्लिकेटेर पिसा ज्यादा आलच पछो। शाबास। पछो मातेत ले रे छे। हावनी। आपण हातेती झेला रे छे। शाबास। एर माई समाजेन बुडाव मत करा। हा। बापू रे मंदिरेमा दीवो बाळारो छ। ईश्वर रे मंदिरेमा दीवो बाळारो छ। बापू रे मंदिरेमा दीवो बाळारो छ। बापू रे मंदिरेमा दीवो बाळारो छ। ईश्वरेरी पोथी वाचन देखो, मने माईरो कचरो काढन फेको। मने माईरो कचरो काढन फेको। पछी मने माईर कचरो कन ना निकळिय। अरे संत केलागे, बरका बरकांच लेगे भिया, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा. प्रेम द्यावा. हा. प्रेम हाची जगाचा विसावा. शाबास. अरे प्रेम जगेर विसावा छ। पण येर माई हमार मेळ लागरो कोनी करन। हा। आजो, आजो दयाळू भजनेम, आजो। जय सेवालाल, जय सेवालाल।